ई साला देखो ना हम लइकन से परेशान बनी साला सब के ओकर गाय गोरु खातिर घास कबरा गेल खेत में। ई साला बताव ना कुटी कटाता ना घास कबराता। ई साला दोनों आके सुतल बड़सन। बबू हे बबू कसरे घास ना कबराई ई तक अपने ऐसा लड़का केहू का मध्यम मालिक अरे नाम मारता सुन अरे बाप रे बाप अरे बाप अरे मार आई दादा अरे हे मालिक कौन है ये कहानी का का हो गई हाय गड़ मरोल खेला वाले हाय बाबा बुझाता कि कन के चुरैये ले धोले ले बिया का दादा हमारा तो बुझाता कि धोले ले कुछ चोरी बा। ये मालिक अब का कोई जा एथी बबुआ घास ना कटई काहो आई घास काटे के बर्तन का कुल बर्तन मरीज दादा घुस गई फंस गई अड़स गई हो अरे बाप देवरा ढोड़ी चटना बा ई का को मत देवरा ढोली चट बुझा तर फोन करही के पड़ी। हेलो हेलो हाँ खेदरन भाई हई देखी ना हमार लइकावा दोनों आइला तो खेत में घास के बारे फेड़ के नीचे सुतल से कहता घुस गइल फंस गइल अब कहता देवरा ढोली चटना बा। अब बहुत लागो तो कि हमारे घाटे वाला घाटा ना बा। अरे भाई बबुआ हे बबुआ आओ खदरन भाई आओ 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 बैठो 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 यार चप्पल खोल के बैठो ठीक है बैठा जियो प्लास्टिक में देखो ना ये साला ये कहता कि घुस गइल फंस गइल ये कहता देवरा ढूंढी चटना बा आई देखी ना साला का कोई जाओ बुझाता तो हुआ करके बीमारी धल गई कौन बीमारी धइले बे कनी के बुझाता तो कन के शादी करवावे के पड़ी शादी करे कोई कोनो उपाय नहीं बुझाता तो कन के हई हई कहल चाहता रस खोजत तरसन खोजा तारस तो ए भैया तुम हो घो का हो ई का कहते खाली लइका ही भइल हुए अच्छा अच्छा खाली काई भर हुए तो ठीक कैसे हुई सन बियाह करवा द खुदे एकन के मेहरारू मारियो तो ठीक हो जिए सब हो जिया सन अरे को मन तारा मारा भोजपुरिया में खत्म हो जासन ओम इलिम किलिम ओ नो